राम बेटा, राम राम। मैं थाने आज ग्यारस को दिन है, ग्यारस की कथा सुनाऊं। लालड़ो बटन बेटा जरूर दबाया करो। लालड़ो बटन दबा के सुनो नी तो मेरी कहानी सारी आ जाए थारे कने। आधी कथा सुनो बेटा, आधो ही काम होए। सारी कथा सुनो प्रेम हूँ तो थारो काम संपूर्ण होए। तो लालड़ो बटन जरूर दबाया करो बेटा, दबा के सारी कथा कहानी मेरी सुन ले। तो एक बूढ़ली तो बा ग्यारस को व्रत करती, आई ग्यारसी राखती, तुलसी में पानी घालती, बड़ पीपल में पानी घालती, आपके देवी देवता की पूजा करती। पूजा करके फिर आपके बड़ पीपल में, तुलसी में पानी घालती, कथा सुनती। तो बेटो और बहू कई दिन हो गया बाने देखता ने, भई आपणे दो ही कोठड़ियां, दो ही पड़े हैं, आंगे माई आ सीमट उतर उतर के पड़े बगे, और कोई कमाई में वाधो कोनी। के थे व्रत करो, के थाने ग्यारस टूटे, 15 दिन ही भूख मरो, और बड़ पीपल सींचो, इतनी दूर जाओ, बाहर चके फिरो, थाने के ग्यारस माता टूटी है के? चल बहू वालो बर्दाश्त कर लियो। अर बूढ़ली कर बो करी। एक दिन बेटो कहे, माँ, तने किन्ने ग्यारस माता टूटी, तने विष्णु भगवान दर्शन दिया के, तने के दियो है विष्णु भगवान ने, के टूटे है तने? बाई ढूंढा पड़े है, बाई नौकरी पड़ी है, वो बित्तो ही काम पड़े, आपणे तो कोई चीज को ही वाधो कोनी है। के बेटा थारी खातर ही करूं, भई मन्ने तो मोक्ष प्राप्ति मिल जे, थाने दुख कोन द्यूं, थारे अन धन लिछमी चौगणी जे, मेरे बेटा बहुत सुखी बसे, थारी खातर ही करूं। तो पोती पोता कोई कन्ने सोवता बीं दिन के बेटा थे पाछा सो जाओ, आज मैं तो एकली सो जाऊं। एकली सोगी, अर बहू बेटो सो गया, नींद आगी ना बा तो निकल खड़ रही। निकल खड़ रही, चलती चलती बियाबान में उठ गई। बियाबान में उठ गई तो एक गा खड़ी तड़ाफा मारे। तो बींगे बच्चो पैदा कोनी हुए, अर बींगा माड़ी करनी का फल तो बा आपका भुगते। जो कहे, बूढ़ली तू कठे जाए के, अर तू के ल्यावे बन में भटकती फिरे? के भाई मैं तो भगवान हूँ मिल गया हूँ। के तो भाई भगवान हूँ मिल गया है तो मेरो ही पूछे ही, मैं ही के बुरो कर्यो हूँ, जको मेरे बच्चो पैदा कोनी हुए, अर मैं अठे तड़ाफा मारूं, मेरे पेट में दर्द हो रही है, ना मने कीं भावे, ना बात, हरियो गिरियो कोनी खायो, पानी पियो कोनी पियो, के पिए पानी के नी, पेट में दर्द हो रियो बेचारी। तो के भाई मैं पूछ आऊंगा, भगवान मिलेगो तो तेरो ही पूछे। सो आगे गई तो एक सर्प पूरो पोरस में आयोड़ो, हंकारेड़ो पड़्यो। अर सांप की कांचली उतरे कोनी है, बीने दिसे कोनी, दिसे कोनी, कठे जागे वो खाणो पीणो खा गया हुवे। के तू कुण है भाई? के भाई मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, ग्यारस माता का व्रत करूँ अर भगवान हूँ मिलण जाऊँ। के मैं तो तने खासी हूँ। के भाई मन्ने क्यामी खासी, मैं तो भगवान हूँ मिल गया हूँ, पूठी मूर्ति ने खा लेई, एकर भगवान का दर्शन कर आऊँ, अर तू आऊं जणा खा लेई। के चंगा जा उठ जा। चाल पड़ी, आगे आपके भटकता भटकता आधी रात होगी, अर फिर बींगा मां भटकती भगवान देख्यो, भई आ बड़ पीपल सींचण जाए, ओम नमः शिवाय वासुदेवा, हे विष्णु भगवान, सरस्वती माता दर्शन द्यो, अर मेरी मन इच्छा पूरी करो, मेरे बेटा भगवान धन दौलत द्यो, तो मने रोज का मेहणा मारे। तो वा इयां भगवान ने सिंवरती फिरे, टुरी फिरे, बूढ़ो सो ब्राह्मण बण के आगे आगे खड़ रह गयो। कहे, बुढ़ली तू के ढूंढे रात ने, तने सिंह वगैरह खा जाएगा। के भाई खा जी तो खा जाओ, मैं तो मेरो भगवान ढूंढूं। अर भगवान ने दर्शन दिया कोनी, घणा ही साल हो गया, मैं तो बड़ पीपल सींचूं, तो बींगा मां ब्रह्मा विष्णु भगवान, शिव महाराज, पार्वती, सरस्वती सही बसे, तो मने परमात्मा दर्शन कोन दिया, मैं तो दर्शन की भूखी हूँ। अर मेरो मृत्यु प्रमाण पत्र मैं तो ओ भाळूं के भई मेरी गति हो जाए, मोक्ष हो जाए। तो मैं दर्शन करी चाहूँ। कहते के निशानी है तेरे भगवान की, तू पिछाण लिया के? हाँ, पिछाणू क्यों कोनी, मने घणा ही साल हो गया के भगवान के अर्पण पड़ी ने, अर इंगे सरने ही बैठी हूँ मैं। तो कह के निशानी है तेरे भगवान के? के हाथ में के शंख है, छत्र है, सोहनी चतुर्भुजा भगवान है। भगवान को रूप क्यों कोनी पिछाणूं, मैं भगवान की सेवा करूं। तो वो तो आपके थोड़ी सी देर के मांई होगे भगवान को, धार गे रूप, आगे आगे खड़ रह गयो। कब बता मैं कुण हूँ? कब मेरो विष्णु भगवान ही है, ब्रह्मानंद आप ही आ गया। और मैं आंगा ही दर्शन चाहूँ। पग पकड़ लिया कि मेरा पग छोड़ तू, पग ना पकड़। के ना भगवान, मैं पग कोन छोड़ूं थारा, मेरे बेटा बहू मन्ने रोज मेणा मारे, अर मैं मेरो परण कोन तोड़्यो, लिछमी सदा पूजूं, तो अच्छी तरियां मैं जाऊं, विष्णु भगवान, सरस्वती, सारा देवता की पूजा कर गया हूँ, अर मैं तुलछा ने पूजूं, तो भगवान आज मन्ने दर्शन दिए है, तो आज मन्ने सारो ही कीं दे गई घरे घाल के। तो कह जा के तेरे महल मालिया अच्छी तरियां तेरो घर को माहौल बदलेड़ो लाधेगो, तीन मंजिल कोठी लाधेगी, तेरे अंदर लिछमी चौगणी लाधेगी, तो घरे उठ जा। के ना महाराज, इयां तो कोन जाऊं विष्णु भगवान, मने कीं द्यो, दे गे घालो जद मैं जाऊं, इयां मैं कुकर जाऊं? के ले तो झोली मांड। बण हाथ कर्यो जको हीरा मोतियां पांड बांध दी। के ले वो है मेरो विष्णु भगवान तो अब मिलियो है। तो कह जा बूढ़ली, तन तो तेरी मोक्ष प्राप्त हो जाएगी, तेरे प्राप्त मिल जी मोक्ष की। अर तू घरे उठ जा, तेरे बेटा बहुआं के अंदर लिछमी चौगणी लाग जी, तेरी ग्यारस माता करेड़ी है बोली के। जको कहे महाराज एक बात और है। बा बताओ। कह के है? कि एक सर्प है, बिंगी कांचली कोनी उतरे, बो कह तने खास्यूं, बो जांती बारी मने खावेगो। अर अब बताओ बिंगो के उपाय करनो चाहिए? के वो राजा हो, अर बण धन किने बांट्यो कोनी, बी कन धन घणो ही है। अर वो जद माणस जूणी में तो बंट्यो कोनी, अब आ गयो सर्प जूणी में, जो तू एक ग्यारस बीने बख्श देई, अर सिर पर हाथ फेर दे, बिंगी कांचली उतर जेगी, धन तन दे देसी, बो तू ले जाई, धन घणो ही है बी कने। अर इयां करी बिंगे सिर पर हाथ फेर दे, अर बिंगी मोक्ष प्राप्त हो जेगी के। तो महाराज एक गाय है, बिंगे बच्चो पैदा कोनी हुए, बा तड़फे कोजी तरियां, गऊ की जाई है, बहुत कोजी तड़फे, बहुत दया आवे। बिंगा महाराज के कमी है? के बा भाई हंकार में होती मानखा जूणी में, अर तो जके की डंडो मारती, कीं देती कोनी पशु ने, किनी मार ही देती, किनी कूट के काट देती, तो बा आपका भुगते। तो तू इयां करी, एक ग्यारस बिने दे गे, अर बींगे आगे हाथ फेर दी, बींगे बच्चो पैदा हो जी, बा गा तू ही ले जाई, जो तने दूध पा गे तेरा बदला उतारेगी के। अब जा तू घरे, दिन उग जाएगो, तेरा बेटा बहू ढूंढेगा, तू जा उठ जा घरे के। तो बा बठूं चाली, भाजी भाजी आवे, आवे बूढ़ड़ी तो आगे सांप तो तैयार है। कहा भाई बता, तू मेरो पूछ गया ही है, भगवान मिल्यो? कहा महाराज मिल गयो। तो कह तने के दियो? के मन तो भाई भगवान सारो कीं दे दियो, अर तू जे मने ना खावे तो मैं तने एक ग्यारस दे दूं, अर तेरे हाथ फेर दूं तो तेरी कांचली उतर जेगी, अर तेरी मोक्ष प्राप्त हो जी, तने मानखा जूणी मिल जेगी। अर तेरे कने धन बताया। के ले भाई तू मेरी धर्म की बहन है, तने खाऊं कोनी। तू मेरा हाथ फेर दे, मेरी जूणियों लारो छूट जी, इमें हीरा पन्ना मोती घणा ही है, तो बे तू मेरी काढ़ ले। के ना महाराज, मेरूं तो कोनी निकले। के ले मैं ही जाऊं। काढ़ के लिया के सारो धन बीन दे दियो। के ले भाई, ओ तू ले जा, धर्म की बहन है, अर मेरे आ एक ग्यारस तू टूट जा, जको मेरी मोक्ष प्राप्त हो जाएगा। तो बण बा ग्यारस दे दी एक बीने, भी मैं मेरी और कर लूंगा। अर बिंगी मोक्ष होगी, अर धन दौलत बांध के अर बा तो चाल पड़ी, चाल पड़ी न आगे बा गा तड़फे। कहे भाई तने राम मिल गयो के बूढ़ड़ी? कहा भाई मिल गयो। के भाई मेरो ही पूछ्यो? कहा भाई पूछ्यो। के तू भाई पाप ही पाप करया, बे पाप तेरे आगे आ रहे, अर बी खातर तू तेरो दोजख भुगते है। कहो के भाई कुकरी उतरे ही? के भाई मेरी ग्यारस करेड़ी है, एक ग्यारस मैं तन दे दूं, अर तेरो बच्चो पैदा हो जीसी, अर तेरी जान चोखी हो जी, तने नीर दूंगा, पानी पा दूं, फिर मैं मेरे घरे जाऊं। तो कह भाई घणी अच्छो तू कर दे। तो सर्प देवता तो तन धन दे दियो, मैं तेरी आ कुकर उतारस्यूं के ईमान ते। तो कह तू वण हाथ फेरियो, हाथ फेरता ही गा के तो बछड़ो पैदा हो गयो। अर ब्यागी गा तो अच्छी तरिया, अर घास गेरियो खा लियो, पानी पी लियो। कह ले भाई, अब मैं तेरे सागे चालूंगी, तने दूध पा पा के तेरा बदला उतारस्यूं। बण तो तन धन दे के उतार दिया, मैं तन दूध पा के बदला उतारस्यूं। अर तैं मने ग्यारस माता दी है, अर मेरो कोढ झाड़े है तो बुढ़ली मैं तेरे सागे ही चालस्यूं। बछड़े ने गोदी चक लियो, अर माँ तो आवे, 4 बज गया। बेटा बहू तो उठ्या, देखे तो के माँ तो आज कोई नी, थे कह दियो, और देखो माली ग्यारस माता आपां ने टूठ गई, धन तो आपणे घणे हो गयो, माँ घरूं निकल गई, माँ ने ल्याओ ढूंढ के, माँ कठे गई के। अर के माँ तो रीसां में आगे निकल गई, मेरे कहे तो रीस कोनी मानी, थारी रीस मान गई। के कोई नी, माँ की ग्यारस माता में शक्ति होसी तो माँ आप ही आ जाएगी, ग्यारस माता ल्यावेगी। आपां अब ग्यारस माता ने पूरी मान्या करस्यां सारा ही के, आपां ने ग्यारस माता टूठ गई। तो माँ तो आवे चाली, के ले माँ तो गाय र बच्छो ल्यावे सागे के, अर माँ तो के ठा कठे गया, बन में भटक्या, ठा कोनी बड़ पीपल सींच गया, जो माँ ने तो ग्यारस माता टूठ गई के, आपणे धीणो और आवे के। के ले भाई बहू, अब तू इयां करे, गा के तिलक करे, गा के चरणां में हाथ लगाओ, चरण सुथाओ इंगा, अर आ गा दी है भगवान आपां ने, अमर गा है आ, अर आपां ने दूध प्यासी, ने बधार के ले चालो। तो माँ गैर गा गैर तिलक करे, अच्छी तरह आरती करके बधार के, अर बहू बेटा माँ ले गया, ले जाके अर गा ने ठामी फिर फिर के देखे तो राजा बरगा महल मालिया सारा झुक गया अच्छी तरियां। बेटे की नौकरी बध गई, अर पोती पोतो हो गयो, पोता अर पोती, घर भरीज गयो टाबरां हूँ। के ले बेटा, अब मैं थारी खातर ही व्रत करया, थारी खातर ही ग्यारस मनाई, थारी खातर ही मैं 36 करोड़ देवी देवता मनाया, तुलसी पूजी। अर अब बेटा, मैं तो मेरी मोक्ष प्राप्ति चाहूँ, अर थे थारी ग्यारस करियो, अर मेरो नेम निभाइयो के। तो माता ने तो ग्यारस माता टूठी जो बिंगी तो मोक्ष होगी। अर बेटा बहू अंदर लिछमी चौगणी होगी। तो बेटा अर बहू अर बड़ अर पीपल तुलसी अर सींचे अर बींद भी बांगी देवी देवता की पूजा करके आवे। तो आ ग्यारस माता की कथा है बेटा। अर आज थे सुण लेग्यो, कत्ता ही सुणो भी सुणो, कदी सुण लेग्यो। ग्यारस को व्रत है, निजला ग्यारस है, अर आ कथा सुणो तो बहुत ही अच्छी है बेटा। अर मैं थाने कथा कह दी, जिसी ग्यारस माता बी बूढ़ड़ी ने बहू बेटा ने टूठी नी, बिसी सुणता ने, कहता ने, हंकारा देता ने, सबने ही टूठनी चाहिए। ग्यारस को व्रत बहुत अच्छो है बेटा। मेरी कहानी अच्छी लागे तो मेरी कहानी लाइक करो और अच्छी तरह लालड़ो बटन दबाओ और मेरी कहानी कथा थे सुणो। लालड़ो बटन बेटा जरूर दबाई करो। लालड़ो बटन दबा के सुणो नी तो मेरी कहानी सारी आ जाए थारे कने। आधी कथा सुणो बेटा, आधो ही काम होए। सारी कथा सुणो प्रेम हूँ तो थारो काम संपूर्ण होए।